एगो सोहर से सेवा रही कैसे आ सोहर केकरा द्वार पर होखेला एकरा द्वार पर जेकरा द्वार पर बबुआ होखेला लालना होखेला झुनझुनवा होखेला जेकरा घर में चिराग जरावे वाला आवेला हां ओकरे घर में ओकरे द्वार पर हां सोहर मंगल होखेला वे हां भगवान राम जी जन्म लेले रहनी अयोध्या में कृष्ण जी के जन्म भई रहे तब वो सोहर भई रहे आयाजो सोहर होखत आवे शर्मा जी के क्या बोलवा सोहर के भाव लागल कैसे बबुआ कैसे कि कहवा में जन्मे राजा राम जी तो कहवा में को नैया जी कहवा में को नैया नु है ललना हाय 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 ए ललना कहवा में जन्मिले गो रे सजी तो तीनू घरवा सोहर होला है ललना में जन्मे लेगा ये बात हो आवत भाव में सोहर होला है कहवा में जन्मिले गो रे सजी तो तीनू घरवा सोहर होला है ललना ये हो मैं सजीता तीनों घरवा सोहर होला है हे ललना कहवा में जन्मिले गो रे सजी तो तीनू घरवा सोहर होला है ललना कहा मैं जन्मी लेगा मैं सजीता तीनों घरवा सोहर होला है हे ललना कहवा में जन्मिले गो रे सजी तो तीनू घरवा सोहर होला है ललना कहवा मैं जन्मे लेगा मैं सजीता तीनों घरवा अरे सोहर होला है हाय देखिए फिर हमार कैमरामैन जी बरजेश बबुआ बरजेश आर्कस हाजी फिर 250 रुपया धनी भगवान से शुभकामना खातिर प्रार्थना रही दिन दुगुना रात चौगुना खातिर प्रार्थना रही हे बबुआ बाती है ना थोड़ी बात की हाय गौरी शंकर जी बेंजू बजावो तनी ठेका पर डिस्को बबुआ बानी शर्मा जी हाय हमार शिव लखन जी आइल बानी गोनहरिया से चल के अपना पैर से हाँ ए महाराज ए ललना कहवा में जन्मिले गो रे सजी तो तीनू घरवा सोहर होला है ललना कहवा में जन्मे लेगा मैं सजीता तीनों घरवा सोहर होला हे है ललना कहवा में जन्मिले गो रे सजी तो तीनू घरवा सोहर होला है ललना कहवा में जन्मे लेगा मैं सजीता तीनों घरवा सोहर होला है जिया सोलना भावना भक्त भाग जागल हो जुग जुग जिया हे ललना लाल भइले करो अंगोर भइले हे ललना लाल भइले करो हाय बबुआ भइल बाड़े आई देखी बबुआ के भइला में ई सोहर होतावे हईली हईली ब्याजी हाय देखी है हमारा लखन जी के तरफ से 101 रुपया मिलल भगवान से शुभकामना खातिर प्रार्थना दिन दुगुना रात चौगुना खातिर प्रार्थना रही ए ब्याजी हाँ आई खुला करा कहिया ए महाराज आगे कैसे कहे के बा अवधाम में जन्मे राजा राम जी तो गोकुल में को नैया जी गोकुल में को नैया नु है ललना ओई देखी ए ललना पर्वत पर जन्मिले गो रे सजी तो तीनू घरवा सोहर होला है पर्वत पर जन्मे लेगा मैं सजीता तीनों घरवा सोहर
के बे बबुआ कैसे कहे के बा हई देखी सोहर के भाव लागल हई देखी हई दरबार में से बहुत बहुत पुरस्कार मिलत हवे कैसे कहे के बा कैसे कैसे हई देखी शर्मा जी देता रहे के करो हई राजा राम जी तो के करो को भैया जी के करो को भैया तू है ललना ए ललना के करो हई गो रे सजी तो तीनू घरवा सोहर होला हे तीनू घरवा सोहर होला हे अरे हमर चिरोई मारा हो बाबा काहे किसी आए बारू सोहर के भाव बदल जाला है बबुआ कैसे हमनी के घराना में हमार गुरुजी माननीय श्री कमेश्वर सिंह व्यास नेवारी से हमार गुरुजी हमारा के पुरस्कार भेजले बनी आशीर्वाद रूपी आ वहां के गुरुजी स्वर्गीय गायत्री कुमार ठाकुर जी वहां के सोहर के एगो लाइन देत रहनी हमनी के तैलूरे ना आई बबुआ लेकिन एक लाइन कहता नहीं जा हमनी के कैसे बबुआ हमार महाराज होई है राजो अधिराज होई है राजो अधिराज होई है बबुआ हमार महाराज होई है राजा अधिराज होई है राजा अधिराज होई है बबुआ हमार महाराज होई है राजो अधिराज होई है राजो अधिराज होई है बबुआ हमार महाराज होई है राजा अधिराज होई है राजा अधिराज होई है होई देखी जानतनी भाव लगा के कहला पर कैसे देखे कहे तरीका है के बा ए बबुआ आई देखा हई भाव लागल हई सोहर के देखी आई सोहर पर मोहर आइल बा बेआजी मार मुंह धोके हई सोहर के भाव सबका लूर ना आवेला ए बबुआ हां सोहर हवे हई देखी के तरी ए सखी सुना तारू के तरी हो हई बबुआ हमार भइल बाने हई देखला हई ए सखी बड़ा ढेर दिन पर बबुआ भइल बने नु एही से हई उत्सव मनावल जाता वे के गंती बबुआ हमार महाराज होई है राजो अधिराज होई है राजो अधिराज होई है वाह बबुआ हमार महाराज होई है राजा अधिराज होई है राजा अधिराज होई है बबुआ हमार महाराज होई है राजो अधिराज होई है राजो अधिराज होई है बबुआ हमार महाराज होई है राजा अधिराज होई है राजा अधिराज होई है हे ललना सिरावा पर मुकुट ताज होई है मुखराज होई है ललना सिरावा पर मुकुट ताज होई है हीरा मुखराज होई है ऐसने ना है सोहर जवन हवे नु
ए बबुआ आई सोहर बड़ा भाग से हमने के तो भगवान से प्रार्थना करे जा कि जाओना घर में बबुआ ना भइल होखस जाओना मेहरारू के बबुआ ना होखत होखे पटरू हो जा ओकरा दू गो भगवान एके संगे जोड़ा बेटा देस हमरा डिस्को बाबू के जोड़ा बेटा देस भगवान ढोलक बजावता रहे ना आई शर्मा जी के तो बोलले बड़े सो इनको तो बंद हो गइल बा आई बेंजुओ मास्टर के आई पंकज बाबू के तो एके संगे 3 गो भई रहले सो हाथ कथि भए हां ए महाराज बबुआ हमार महाराज होई है राजो अधिराज होई है राजो अधिराज होई है बबुआ हमार महाराज होए रावण राज होए बबुआ हमार महाराज होई है राजो अधिराज होई है